भोक होची बाबू ये कौन मु मारुति राम भाई तमे मो जीवन सब किसी दान कर सारा पर शेष मो आखि दुईटा को भी दान करदेली से बिल्ला मकिरा वो बड़ दिया कहानी मत लेंगना सजाई दे भाई ये मारुति अरे तोर घोड़ा दुईटा नहीं मोर आखि दुईटा नहीं तू चलीबार सामर्थ्य हरई बसीचु आ मु देखिबार जीवन को बंचिबा को भगवान हमको गोटे चक्कर भेट करछंती आजिठू तू मो कांधरे बसिबो आ मु तोर आश्रय हेबी आ मते सहारा करी तू दुनिया रो बाट चली आ बंदी अरे आ राम नाम सत्य है कर दवानिया पेरू रंगा स्वामी आया पलायनो रंगे अरे ये तो मैंने सबसे कहीं के मारियो को ऐसे जाओ हाँ ये रखो अरे तो बापा बहुत चिंता जाए तो ते मारी बात को तो दूर रे ये हाथ नहीं दबा मुद्दा वो दीपा ना नहीं दिली
ସେମିତି କାହିଁକି ଭାବୁଛ ବାବା? ମୁଁ ପରା ପୁଅ ହେଇ ବଡ଼ ପୁଅର କର୍ତ୍ତବ୍ୟ କରିଛି। ତମେ କାହିଁକି ବଡ଼ ଦୁଃଖ କରୁଛ? ଆରେ ମୁଁ ମୋ ନିଜକୁ କ୍ଷମା କରିପାରୁନି। ମୋ ବିବେକ ମତେ ବାଧା ଦେଉଛି। ତୁ ଘରକୁ ଫେରି ଚାଲ ରାମ। ତୋତେ ସୀତା ମୃତ୍ୟୁ ସଜ୍ଜାରେ ଅପେକ୍ଷା କରିଛି। କଣ ହେଇଯିବ ସୀତାର? ବାବା ଆରେ ତାର ବ୍ଲଡ ନାଇଁ ନାଇଁ ବାବା, ମୋ ସୀତାର କିଛି ହବନି। ମତେ ନେଇ ଚାଲ ବାବା, ମୋ ସୀତାରକୁ ମତେ ନେଇ ଚାଲ ବାବା, ମତେ ନେଇ ଚାଲ ବାବା। ରାମ